नमो रत्नत्रयाय, ओं नमः श्री गुरुवज्रसत्त्वाय, मञ्जुश्रियं महावीरं खड्गपुस्तकधारणं सर्वविद्यागुणाधारं वागीश्वरं नमाम्यहम्। आः झीसं म्हिगः तकया दुने तिब्बतया महायोगी जेचुन मिलारेपा गुरुया चाहिँ उपलब्ध जूगु चाहिँ झी सफूपाखें थ्व लकडाउनया चाहिँ झ्वलय् सकसियां न्यने दयेमा धइगु चाहिँ आशिका यानाः म्हिगः तक चाहिँ झीसं मिलारेपा गुरुया चाहिँ जीवनी क्वचाय्का। अनं उपरान्त चाहिँ हानं थ्व लकडाउनय् अथें चाहिँ च्वनेमाः, अथे चाहिँ मेगु छुं ज्ञान गुणया अथे चाहिँ बाखं बिखं न्यने दःसा ज्यू धकाः चाहिँ हानं अनुरोध याना बिज्याःगुलिं झी थःके दुगु चाहिँ सफूत चाहिँ माला स्वयाः ला, अथें चाहिँ मिलारेपा गुरु थें चाहिँ तताःहाकःगु चाहिँ बाखंत छगू निगू ला दयेमाः, जिके उपलब्ध चाहिँ मजूनि। अले चाहिँ झीसं गुलें चाहिँ बुद्ध भगवानया चाहिँ जातक, गुलें अथे चाहिँ उपयुक्त चाहिँ बाखंत, गुलें चाहिँ छकः निकः ज्ञान गुणया खँत अथे नं प्रस्तुत याना चाहिँ वने। सदां थें 1:30 चाहिँ तालय् चाहिँ सुरु याये। आः थ्व चाहिँ बाखं अथें चाहिँ ताःहाकः मजू जुयाः चाहिँ भतिचा चाहिँ यक्व चाहिँ दइ मखु, उखुन्हु उखुन्हु थें चाहिँ झीसं 1.5 घण्टा अथे थ्यंक चाहिँ दइ मखु, गुलिं चाहिँ आधा घण्टा, गुलिं अप्वःलि चाहिँ 1 घण्टा अथे चाहिँ जक चाहिँ जुइ। आः थ्व नं बाखं चाहिँ यक्व ताःहाकःगु ला चाहिँ मखु, चिचाहाकःगु हे बाखं खः, करिब चाहिँ आधा घण्टाया चाहिँ ई तक जुइ थें चाहिँ च्वं। आः थ्व छु ले धाल धाःसा झीगु चाहिँ वज्रयान धर्मय् न्हापा चाहिँ भारतवर्षय्, नेपालय् अति हे चाहिँ तसकं चाहिँ प्रचार जूगु चाहिँ वज्रयान धर्म। अत्यन्त हे गुरुपिंके गुह्य अभिषेक, मिलारेपा गुरुं याना बिज्याः थें तुं गुरुपिंके गुह्याभिषेक दीक्षा चाहिँ कयाः इत चाहिँ अनेक चाहिँ थासय् इत अभ्यास यानाः मिलारेपा गुरु थें चाहिँ सिद्ध प्राप्त यानाः लास्टय् खेचर भूमि दिव्य भुवनय् बुद्धपिं बिज्याइगु थासय् बिज्याःपिं अय्‌पिं चाहिँ यक्व हे चाहिँ सिद्ध दु। नेपाः भूमिइ नं दु, भारतवर्षय् नं चाहिँ दु। अले उकी चाहिँ सिद्धपिं मध्ये यक्व हे चाहिँ सिद्धपिं ला यक्व हे दु। उकी मध्ये 800म्ह 84 सिद्धयात विशेष चाहिँ थाय् बिया चाहिँ तःगु जुल। अले उकी मध्ये चाहिँ आपाः तताःहाकःगु चाहिँ बाखं ला काये मफुत, चाहिँ चिहाकःगु बाखं। आः थुकी चाहिँ उकी मध्ये चाहिँ लाःम्ह थौं चाहिँ छम्ह सिद्ध गुरु डोम्बिपाद धइम्हय्‌सिगु चाहिँ उयो छत्वाःचा परिचयात्मक जीवनी कन्ति याना एकचित्त याना न्यनाबिज्याहुँ। सिद्धतय्‌गु जीवनी धइगु झी साधारण मनूतय्‌गु थें जीवनी जुइ मखु का। इमिगु चाहिँ छगू थःगु हे ढंगय् गुरुया चाहिँ उपासना यानाः, गुरुया चाहिँ आशिका कयाः, छगू चाहिँ इमिसं चाहिँ अभ्यास यायेगु, ध्यान यायेगु। उयो चाहिँ अले वं याना क्यंगु ज्या नं समाजय् छगू, समाज थें मवंसे छगू विपरीत अःखः थें, उल्टा थें अयो नं जुइ फु। गुलिसियो चाहिँ ततःधंगु चाहिँ अद्भुत ततःधंगु चाहिँ खने दइ, अथे चाहिँ खने दइगु पति चाहिँ खः का। ला अथे जुयाच्वनी। का, आः चाहिँ डोम्बिपाद धइम्ह चाहिँ 800म्ह सिद्ध मध्ये छम्ह चाहिँ थ्व सिद्ध खः। डोम्बिपादयो चाहिँ जन्म चाहिँ जूगु थाय् भारतया मगध धइगु चाहिँ देशय्। गु थासय् चाहिँ न्हापा चाहिँ बिम्बिसार जुजुं चाहिँ शासन चले याना बिज्याःगु राजगृह नगर मगध देशय् का। अन चाहिँ जन्म जू। अले अन जुजुया कुलय् जन्म जू, झी सिद्धार्थ कुमार थें तुं। ला, अन चाहिँ जुजुया कुलय् चाहिँ क्षेत्रीय, अर्थात् चाहिँ क्षेत्रीय। अले जुजुया कुलय् जन्म चाहिँ जुल। अले व जुजु नं जुल। जुजु नं जुल, उ टाइमय् उयो नां मेगु जुइ फु। अले चाहिँ जुजु जूबलय् इके चाहिँ पूर्व जन्मयो न्हापायो चाहिँ संस्कार यक्व हे दु। अथे जुयानिंतिं अन चाहिँ वं चाहिँ जुजु जुयाच्वंगु हे इलय् कृष्णपाद धइम्ह चाहिँ छम्ह मेम्ह चाहिँ तःधंम्ह सिद्ध जुयाच्वंम्ह गुरु। गुरुके जुजुया इलय् चाहिँ वं चाहिँ अनेक चाहिँ वज्रयानया गुह्य अभिषेक, गुह्य दीक्षा अयो चाहिँ कयाबीतःम्ह। अले गुरुं चाहिँ अले दीक्षा काःव, कृष्णपाद चाहिँ सिद्धयाके दीक्षा काःव जनतापिन्सं नं स्यू, मन्त्रीपिन्सं नं स्यू। अय्‌सां इमि चाहिँ उलि चासो मरुवं गुरुं चाहिँ न्ह्याःसां धर्मया खँ न्यना काल उलि जक हे। अले चाहिँ व जुजुं चाहिँ थः गुरु कृष्णपाद सिद्धयाके अनेक चाहिँ वज्रयानया मन्त्र गुह्य अभिषेक कयाः उयो अनुसारं चाहिँ वं दरबारय् च्वनाः गन गन चाहिँ च्वनेमाल अन चाहिँ च्वनाः वं चाहिँ ध्यान अभ्यास यानाच्वन। राज्य शासन नं चले यानाच्वन। अले वज्रयानीपिंके बोधिसत्वया स्वभाव जुयो चाहिँ जुयाः व जुजुया चाहिँ जिगु राज्य, जिगु देशय् सुं छम्हया चाहिँ प्रजापिं दुःखी मजुइमा। इमित चाहिँ नयेगु त्वनेगु धइगु चाहिँ दुःख मदयेमा, गरिब चाहिँ जुइगु चाहिँ दुःख मदयेमा, सकसियां चाहिँ ज्या दयेमा, आनन्द जुइमा, सुखी जुइमा, अयो चाहिँ तसकं हे च्यूताः चाहिँ जुजुया चाहिँ यक्व हे चाहिँ आपाः। अले अथे जुयाः चाहिँ जुजुं चाहिँ हरेक चाहिँ इलय् ब्यलय् चाहिँ मन्त्रीपिं सःताः थन चाहिँ राज्य नगरय् चाहिँ गन दुःखीपिं दु ला, गरिबपिं दु ला, असहायपिं दु ला, कष्ट सियाच्वंपिं दु ला, मन्त्रीपिन्त बुझय्की छ्वइ। अले चाहिँ गन चाहिँ दःसा महाराज, थुम्ह पति व्यक्ति तसकं गरिब जुयाः नये मखनाच्वन, पुन्यु नं मरु धकाः चाहिँ धाल धाःसा वं चाहिँ माःगु चाहिँ दरबारया चाहिँ कोषं अथे यानाः चाहिँ पुरय् याइगु। उकिं न्हापा चाहिँ थयो धर्मात्मीपिं जुजुपिं दु। अले देशय् सकभनं चाहिँ सुखी। हला, अथे चाहिँ उकथं चाहिँ थः प्रजापिन्त काय् बरोबर हे यानाः प्रतिपाल यानाच्वनीगु। अले अय्‌सां नं चाहिँ थ्व जुजुया चाहिँ मनय् मसःनियं थ्व पक्का चाहिँ जिगु राज्यय् आः मन्त्रीपिन्सं गरिबपिं ला मरु, दुःखीपिं मरु, कष्ट सियाच्वंपिं ला मरु धकाः चाहिँ कं वल। अय्‌सां नं छुं न छुं चाहिँ दुःख दु थें च्वं इमि धकाः चाहिँ, अले अन चाहिँ छगू जुजुया चाहिँ शंका जुल, छगू निगू चाहिँ लुटपाट नं जुल थें च्वं। छम्ह निम्ह चाहिँ खुँ वयाः मेपिनिगु चाहिँ प्रजापिनिगु चाहिँ धेबा सम्पत्ति खुया यंकल धइगु चाहिँ छगू निगू घटना चाहिँ जुल थें च्वं। अले अथे जुयाः चाहिँ मेपिन्त, हला, प्रजापिन्त दुःख जुल धाःसा जुजुया नं चाहिँ दुःख जुइगु। आः थौंकन्हय् नं यक्व हे कम, आः थ्व झी थौंकन्हय् अवस्थाय् उखुन्हु चाहिँ इटालीया अन हे चाहिँ राष्ट्रपतिया नं चाहिँ थःपिनि जनतापिं सीगु स्वयाः मिखाय् ख्वबि वः। क्यानाडाय् नं चाहिँ राष्ट्रपतिया मिखाय् ख्वबि वः। अथे थें तुं न्हापा नं चाहिँ थथे धर्मात्मापिं जुजुपिं जुल धाःसा प्रजापिं दुःख सिल धाःसा तसकं नुगः मछिं। अथे जुयाः चाहिँ महाराजया भतिचा अन चाहिँ शंका वन, लुटपाट जू थें च्वं। अथे जू थें च्वं। अथे जुयाः चाहिँ मन्त्रीपिं चाहिँ सःताः, मन्त्रीपिं, छिमित चाहिँ आः जिगु देशय् चाहिँ उखें चाहिँ फुक्क थासय् निगरानी यायेगु, स्वः वनेगु, निरीक्षण यायेगु छिमित चाहिँ जिम्मा बियातयागु खः। छिपिं अवश्य चाहिँ स्वयाः जितः खबर ला बियाच्वन। तर अय्‌सां नं छम्ह निम्ह अयो चाहिँ दुःखीपिं दु थें च्वं। अवश्य इमिसं चाहिँ धाये मछालाः छिमिथाय् न्ह्यःने प्रकट मयात जुइ। छगू निगू लुटपाट जुयाः खुँ खुया यंकू, अयो चाहिँ लुटे याः, अयो घटना थें दु थें च्वं। अथे जुयाः निंतिं झीयो चाहिँ दरबारयो चाहिँ थासं थुलि तापाक्क छगू चाहिँ सिमाय् वनाः सिँयो घन्टी, गु घन्टी न्याइ सः वइ, अयो घन्टी छगः तया वा। अले सुं गुम्ह चाहिँ छिमित चाहिँ न्ह्यःने कने मछाःपिं, अयोपिं दुःखी जुयाच्वंपिं, अले इपिं प्रजापिं वयाः थ्व घन्टी थाइ। अले थ्व घन्टी थात धाःसा अले उइके चाहिँ न्यनाः छु दुःख जुल, अयो चाहिँ झीसं चाहिँ स्वयाः प्रयास यानाः उइत चाहिँ दुःख चाहिँ झीसं निवारण याये धकाः चाहिँ अथे यानाः चाहिँ धाल। अले ज्यू महाराज धकाः चाहिँ धयाः दरबारय् चाहिँ न्ह्यःने चाहिँ च्वंगु छगू सिमाय् सिँयो घन्टी, आः थौंकन्हय् जक झी बिजुलीयो घन्टीत दु ला, आः न्हापा अयो धइगु मरुनिबलय् सिँयो घन्टी चाहिँ छगू दय्काः अन चाहिँ सिमाय् चिनातल। अले सुं गुम्ह चाहिँ जनतापिनि चाहिँ दुःख जुल धाःसा, धाये मछाःपिं चाहिँ जुल धाःसा, अले अन चाहिँ घन्टी न्याय्का वनीगु। अले व चाहिँ घन्टी न्याय्का वन धाःसा, म्हिगः चाहिँ घन्टी न्याय्का वःम्ह सु, गय् चाहिँ दुःख जुल धकाः चाहिँ जुजुं बुझे यानाः उयो दुःख कष्टयात चाहिँ अले चाहिँ राज्य कोषं हे चाहिँ माःगु व्यवस्था यानाः चाहिँ उयो दुःख निवारण याइगु। अथे जूबलय् व राज्यय् दुःखीपिं प्राणीपिं छम्ह हे मन्त। सकलें आनन्दं अथे यानाः चाहिँ च्वन। अले जुजुया चाहिँ आनन्दं जुल, फुक्कं प्रजापिं सुख जुल। अले इलय् ब्यलय् थःम्ह गुरु सिद्धा कृष्णपादके चाहिँ कयातःगु हेवज्र तन्त्रयो गुह्य उपदेश दरबारय् गन थासय् चाहिँ च्वनाः न्हिथं हे चाहिँ अभ्यास यानाः अय्‌गुलिं यानाच्वन। अथे जुयाः चाहिँ उइके नं सिद्धयो लक्षणत अनेक चाहिँ खनेदया वल। अले चाहिँ न्हापा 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 चाहिँ अले जुजुपिन्त, महारानीपिन्त, मन्त्रीगणपिन्त न्ह्याइपुकेत धकाः अन चाहिँ प्रजापिन्सं अनेक चाहिँ नाटकत चाहिँ दय्‌की हं। आः थौंकन्हय् जक झीसं हला टेलिभिजन चाहिँ स्वयाः, भिडियो चाहिँ स्वयाः छेँय् छेँय् मनोरञ्जन यायेगु दत। न्हापा धइगु ला चाहिँ अथे मरु। अले अथे मरुबलय् अन हे च्वंपिं गुलें प्याखं म्वःत दयाच्वनी, अय् इपिं मिलय् जुयाः जुजुयात क्यनेमाः धकाः चाहिँ प्याखं चाहिँ तयार याइ, म्ये हालेगु तयार याइ, अनेक चाहिँ तयार याइ। अले जुजुयात चाहिँ क्यनाः जुजुयात आनन्द सुख बीगु अय् चाहिँ न्हापा चाहिँ अय् चलन लिपा थ्यंक थ्व जू। अले उके मध्ये अले जुजुयात दरबारय् चाहिँ क्यनेमाः धकाः चाहिँ छथ्वः जातं यक्व हे क्वय् लाःपिं, झी जूसा चाहिँ छु च्याम्ह प्वःत धायेमाल का। इपिं चाहिँ च्याम्ह झिम्ह मिलय् जुयाः चाहिँ छगू नाटक दय्‌कल। जातं नीच जाति क्वय् लाःम्ह। अले व चाहिँ दय्‌कल। अले इमि चाहिँ अछुत जाति दलित धकाः धइगु चाहिँ उ टाइमय् चाहिँ दनि। अले इमि चाहिँ छगू चाहिँ प्याखं चाहिँ दय्‌काः जुजुथाय् क्यनीक्यू। अले जुजुं नं चाहिँ व स्वयेगु नृत्यशाला अय् चाहिँ थाय् दयाच्वनी हला, अन चाहिँ प्रस्तुति याइगु। अले इपिं चाहिँ छपुचः चाहिँ मुना वयाः जुजुयात चाहिँ न्ह्याइपुकेत दरबारय् चाहिँ वयाः इमि प्याखं क्यं वल। अले तसकं बांलाः व चाहिँ नीच जाति, दलित जाति, इमिसं चाहिँ अन प्रस्तुति याः, नृत्य प्रस्तुति याः, नाटक प्रस्तुति याः, तसकं आनन्द वः। जुजुं नं तसकं न्ह्याइपुक चाहिँ स्वल हं, महारानीं नं चाहिँ स्वल, मन्त्रीपिं नं तसकं बांलाक चाहिँ स्वल। अले उ टाइमय् व चाहिँ अछुत जाति उयो चाहिँ म्ह्याय्‌म्ह छम्ह नं चाहिँ प्याखं हुइकेत ब्वनावं सिक्क चाहिँ तसकं चाहिँ रूप बांलाः, अति हे चाहिँ सुन्दर, तसकं बांलाः, मिखा नं छां तुं, न्हाय् नं चाहिँ छाइसि च्वं, अति हे चाहिँ बांलाः, प्याखं हु नं चाहिँ बांलाः। आः व चाहिँ जुजुया चाहिँ तसकं ल्वः वन। तसकं ल्वः वन, व चाहिँ प्याखं हु बांलाः, उयो रूप बांलाः। अले लिपा चाहिँ अन चाहिँ जुजुया चाहिँ दरबारय् नृत्यशालाय् प्याखं हुलि सिरल। अले सिरय्‌काः अले जुजुं चाहिँ व नायः जुयाच्वंम्ह व मिसामचाया बौ, मिसामचा चाहिँ 12 दु तिनि। अले बौम्हय्‌सिके एकान्तय् नापलानाः व 12 दुम्ह प्याखं हूम्ह मिसामचा ला तसकं बांलाः, आकनया म्ह्याय् ला? अँ, म्ह्याय् खः धकाः चाहिँ। ए, अय्‌सा आकनयात चाहिँ व चाहिँ मिसामचा छम्ह जितः ब्यु। जिं थन रानी याना तये। छं चाहिँ धाक्व चाहिँ मोल चाहिँ छन्त ध्यबा का धकाः चाहिँ धाल। धाःबलय् आः व अछुत जाति, दलित जाति, उइ चाहिँ, महाराज, छपिन्सं छु धयाबीनु? जिपिं ला यक्व हे क्वय् लाःपिं दलित, अछुत, नीच जाति। छपिन्सं चाहिँ रानी रूपय् चाहिँ थ्व म्ह्याय्‌मचा बीगु ला जिमिगु तःधंगु सौभाग्य का। अय्‌सां बिल ला जुजुया चाहिँ छपिनि बेइज्जती हे जुइ। छपिन्त चाहिँ राज्यं निष्कासन हे याइ जनतापिन्सं धकाः चाहिँ बौम्हय्‌सिनं धाल। अले उइत चाहिँ मखु, मखु नायःजु, अय् चाहिँ छं चिन्ता काये म्वाः। छं चाहिँ म्ह्याय् जितः चाहिँ सिक्क चाहिँ चिर्जय जुल। व छम्ह जितः चाहिँ रानीया रूपय् ग्रहण याये धकाः चाहिँ धाःबलय् आः जुजुया हुकुम। आः थःम्हं चाहिँ नायः जु चाहिँ व अछुतया नायः नं धायेमाःगु ला चाहिँ धाये धुन। का महाराज, छःपिनि स्वयाः का, जिं ला बीत ला बी धकाः चाहिँ का। अय्सा छन्त नं चाहिँ व अनुसारय् चाहिँ जिं चिर्जय जुइक मू बियाछ्वये धकाः व मचायात, व मचाया बराबर चाहिँ गुलि दु? 30 किलो, उलि चाहिँ 35 किलो लुँ, उयो चाहिँ बराबरय् चाहिँ तौल यानाः उइत चाहिँ लुँ बियाछ्वत, उइ बौम्हय्सित, व चाहिँ पुचः। अले उइत चाहिँ व लुँ चाहिँ बियाः चिर्जय यानाः व चाहिँ अछुत नीच जाति, क्वय्म्ह जाति, मिसा मचा प्याखं लुसंम्हय्सित थः चाहिँ कान्छिम्ह कलाःया रूपय् चाहिँ स्वीकार यानाः अले वज्रयानया गूढ उपदेश, गुह्य उपदेश, गु चाहिँ व उपदेशत पालन यायेबलय्, उपदेशया चाहिँ गुरुपिनिया चाहिँ व यायेबलय् निम्ह तिपू च्वनाः व यायेगु तसकं तःधंगु चाहिँ सिद्ध जुइगु। अय् पति उकिं चाहिँ झीसं चक्रसंवरया दीक्षा काइबलय् निम्ह च्वनाः चाहिँ काःगु पति तसकं महत्त्व जुइ धकाः अले चाहिँ निम्ह तिपू चाहिँ च्वनाः काइगु चाहिँ चलन नं दु। आः व महाराजं चाहिँ आः उइके छु गुण खः, छु गुण खः ला मस्यू। उइत चाहिँ कर्म मुद्रा, अथे चाहिँ गुरुपिन्सं ब्यूगु शिक्षा प्रयोग यायेत चाहिँ प्रयोग यानाः निम्ह च्वने च्वनाः अभ्यास याइगु वज्रयानया अथे दु। उइत चाहिँ कर्म मुद्रा धाइ। कर्म मुद्राया रूपय् थः स्त्री कलाःया रूपय् थें तुं प्रयोग यानाः अथे यानाः चाहिँ च्वनाच्वन। अथे याःलिसे चाहिँ महाराजके यक्व हे चाहिँ सिद्ध चाहिँ दयावल। अले जुजुं जुजुं दच्छि वन, निदँ वन। आः अन च्वंपिं मन्त्रीपिन्सं नं, जनतापिन्सं नं व अछुतम्ह न्हापा चाहिँ प्याखं हू वःबलय्‌म्ह क्वय् नीच जाति जुजुं चाहिँ कलाःया रूपय् प्रयोग यानाच्वन धकाः दच्छि वन, निदँ वन, मस्यू हं। मस्यू महाराजया गन, उपाय्‌सकं बांलाःबलय् क्वय् च्वंगु जाति धकाः नं धाये मफुत थें का। अले महाराजं नं थःयो चाहिँ गुह्य उपदेश चाहिँ अनुसार चाहिँ ज्या यायेत उइत कर्म मुद्राया रूपय् प्रयोग यानाः चाहिँ तल। 3 दँ, 4 दँ, 5 दँ, 6 दँ वं वं 12 दँ वन। 12 दँ वंबलय् मिसा मचा 24 दँ जुल। आः व चाहिँ जुजु चाहिँ आः गुलि वर्ष दत जुइ। अले अनं लिपा तिनि सुयो कारणं चाहिँ ठ्याक्क चाहिँ पत्ता लगे जुल हं। महाराजं ला चिधीम्ह रानीया रूपय् चाहिँ प्रयोग यानातःम्ह मिसा मचा अछुत नि, अछुत क्वय्‌म्ह जाति, नीच जाति थी हे मत्यःम्ह अथे चाहिँ का। छु याये का, दरबारय् प्रचार जुल, जनतापिन्सं नं सियावल। सियावल, सकस्यां चाहिँ सुकुमन्त, हे महाराज, झी महाराज स्व, बोधिसत्व थें जाःम्ह महाराज ला खः, प्रजापिन्त प्रतिपाल यानाः बांलाक शासन चले यानातःम्ह हे खः, छगू मखु हे ज्या यात का झी महाराजं। सकस्यां चिर्जय मजुल। सकस्यां तसकं हे चिर्जय मजुल। अछुतम्हय्‌सित नं कलाःया रूपय् चाहिँ तइतःगु। अथे जूबलय् चाहिँ गाइगुइ जुजुं, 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 जुजुया न्हाय्‌पनय् नं थ्यन। अले चाहिँ जुजुया, आः छु याये? खला, आः जिं चाहिँ ययाः उइत चाहिँ कर्म मुद्राया रूपय् चाहिँ जिं प्रयोग याना, छ्यला, कलाः थें चाहिँ याना। आः दरबारय् सुयां हे मयःसा, जनतापिन्सं चाहिँ सुयां हे मयःसा, आः जिं राज्य त्वःता वने माःसां वने धकाः चाहिँ धाःबलय्, अले जनतापिन्के नं राय काल, छु याये धकाः चाहिँ धाःबलय्, का ज्यू का, छु याये वा चाहिँ, बोधिसत्व स्वभावम्ह जुजु खः, झीत प्रतिपाल यानातःम्ह खः, तर चाहिँ तसकं हे मल्वःगु चाहिँ ज्या यानाबीत का, वसपोलत चाहिँ थन दरबारय् तये मइल धकाः चाहिँ धाःबलय् महाराजं, का सा का, अय्‌सा चाहिँ झीगु कारणं चाहिँ थथे चाहिँ दुःख हे मज्यू। अथे जुयाः चाहिँ जि थ्व हे चिधीम्ह थ्व चाहिँ लः चले मजूम्ह व कलाःम्ह लिनाः जि चाहिँ मांथाय् वने धकाः चाहिँ धयाः व चिधीम्ह अछुत जातिम्ह वया कलाः ज्वनाः महाराजं राज्य त्वःताः, आः राज्य ला चाहिँ चले याके माल। का, अय्‌सा चाहिँ आः जि राजकुमार उइत चाहिँ राज्य बी। आः राजकुमार धाःसा उलि ज्ञान मरु। उकिं चाहिँ हे मन्त्री, छं काय्, छं मन्त्री काय्, जि काय्‌पिं स्वम्हं मिलय् जुयाः देशय् चाहिँ न्ह्याःसां दुःख हये मते, मेपिन्त दुःख याये मते, बांलाक चाहिँ राज्य चाहिँ चले यानाच्वँ। जि चाहिँ थ्व हे चाहिँ मिसा चाहिँ चुनाः उकथं चाहिँ जि वने धकाः चाहिँ दरबारं पिहां बिज्यात। अले पिहां बिज्यानाः चाहिँ छगू एकान्त सुं हे चाहिँ मरुथाय्, जंगल थें जाःथाय्, पार्क थें चाहिँ जाःथाय् छगू झुपडी चाहिँ दय्‌काः व हे चाहिँ थः अछुतम्ह चाहिँ मिसा ज्वनाः वनाः थः गुरुं चाहिँ न्हापांनिसें बियातःगु गुह्य ज्ञानया चाहिँ अन हे चाहिँ अभ्यास यानाः, ध्यान यानाः, योग यानाः झी मिलारेपा गुरु थें तुं। मिलारेपा गुरुया ला चाहिँ स्त्री मरु। व हे मिसाम्ह चाहिँ त कर्ममुद्राया चाहिँ रूपय् प्रयोग यानाः अन चाहिँ बिते यानाच्वन। अले चाहिँ च्वंच्वं, च्वंच्वं, च्वंच्वं दच्छि वन, निदँ वन, 16 दँ, 40 दँ, 50 दँ, 60 दँ गुलि वन। आः चाहिँ अन दरबारय् चाहिँ चले यानाच्वंम्ह चाहिँ जुजुया काय् राजपुत्र राजकुमार, उइके चाहिँ उलि शासन चले यायेगु चाहिँ ज्ञान मरु हं। अले मन्त्रीं नं चाहिँ जुजुं थें ज्ञान मरु हं। मन्त्री काय् नं चाहिँ उथें चाहिँ ज्ञान मरु। अथे जूबलय् चाहिँ देशय् बांलाक सुव्यवस्था याये मफुत। व याये मफुबलय् प्रजापिनि चाहिँ तसकं चिर जुया मजुल। अरे, न्हापायाम्ह चाहिँ अयो बांलाक चाहिँ शासन चले यानाः चाहिँ च्वना बिज्याःम्ह महाराजत झीसं पितिना छ्वया। गो महाराजया काय् ला चाहिँ बूम्ह थें जुइ धकाः चाहिँ च्वनागु ला छुं हे ज्ञान गिं मगाः का। मन्त्री ला चाहिँ झन हे का धकाः चाहिँ प्रजापिनि चाहिँ अन चाहिँ असन्तुष्ट चिर जुया मजूगु खँ पिहां वल। खँ पिहां वल। अले मन्त्री परिषदया बैठक च्वन। आः छु याये धकाः। अले जुजुया चाहिँ दरबारय् रानीपिं फुक्कं चाहिँ च्वन। आः थ्व चाहिँ मल्वःम्ह रानी तयातल धकाः झीसं देशय् पितिना छ्वना। राजायाके थें जाःगु शासन चले यायेगु चाहिँ बुद्धि मेपिन्के सुं हे मन्त। देशय् चाहिँ बांलाक चाहिँ शासन चाहिँ चले याये मफुत। आः अथे जुयानिंतिं शासन चले याये मफयाः देश झीगु स्यनी। अथे जुयाः चाहिँ मन्त्रीपिं धकाः चाहिँ अन चाहिँ छगू सल्लाह यानाः आः न्ह्याथें चाहिँ जूसां आः महाराज चाहिँ अवश्य चाहिँ झीगु चाहिँ थन चाहिँ एकान्त चाहिँ छगू थासय् अवश्य चाहिँ च्वना बिज्याःगु दइ। बरु चाहिँ अछुतम्ह जूसा अछुत याय्‌क न्ह्याःसां महाराजं ग्रहण याये धुंकूम्ह खः हे खः। न्ह्याःसां देश भिने लायेगु गाः, झीत चाहिँ ल्याः मरु। व हे महाराजत ब्वना हयेगु नु धकाः मन्त्री परिषदं निर्णय यानाः महाराजत चाहिँ देश चाहिँ स्यना वल। छपिन्सं गुलि चले याये फु चाहिँ जिमिसं चाहिँ मफुत, छपिं चाहिँ ल्याहां बियाः चले याये माल धकाः चाहिँ धायेगु धकाः चाहिँ मन्त्रीपिं, अले आतपरया चाहिँ यो पुलिसत, इपिं फुक्कं चाहिँ वनाः चाहिँ जुजु गन दु धकाः चाहिँ माः वन। माः वं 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 चाहिँ सुइके सुइके चाहिँ न्यन्यं न्यन्यं ठ्याक्क चाहिँ महाराज च्वना बिज्याःगु थाय् पत्ता लगे जुल। पत्ता लगे चाहिँ जुल। अले चाहिँ उ थाय्‌वय् चाहिँ, अले अन थाय् चाहिँ 11-12 ताःयु ई महाराजया चाहिँ सुथय् भोजन सिधय्‌काः थःयु चाहिँ ध्यान योग यायेत नं भरि चाहिँ न्ह्याथ्यान धकाः सिमाया क्वसं चाहिँ तांन्वयाः आराम कयाः बिनाच्वं। अले चाहिँ जुजुया चाहिँ व अछुतम्ह कलाःम्ह मिसाम्ह चाहिँ महाराजत चाहिँ लः त्वने प्यय्‌चाल धकाः चायु घःचा बेकुं च्यानाः छगू पुखुलिइ लः काः वनाच्वं। अले लः काः वनाच्वं। अले दकसिबय् पहिले मन्त्रीपिन्सं लः काः वनाच्वंम्ह न्हापांम्ह व चाहिँ अछुतम्ह महारानी उइत खंकल। अब महारानी ला म्हमस्यू, उइ चाहिँ माःगु घः बेकुं च्यानाः शुद्धगु पलेस्वां ह्वयाच्वंगु पुखुलिइ घः बेकुं च्यानाः काः वन। अले उइत चाहिँ तप्यंकाः मन्त्रीपिन्सं चाहिँ छुं मधाः, गनं वःगु धकाः चाहिँ, गनं वंगु खः धकाः स्वयाच्वन। घः बेकुं च्यानाः वन। अले चाहिँ व पुखुलिइ वनेमाःगु दु। पुखुलिइ सिथय् च्वनाः चाहिँ लः काइ, लः काये धुंकाः महाराजथाय् मखु ला वनी। अले निम्हं दुथाय् चाहिँ खँ ल्हायेक धकाः चाहिँ च्वनाच्वन। अले व जुजुया चाहिँ महारानी, अछुतम्ह महारानी सिथय् च्वनाः चाहिँ लः मकाः वं, भेगुं च्यानाः वः। अले अन चाहिँ पलस्वां चाहिँ यक्व हे चाहिँ बांलाक हुयाच्वंगु दु। अले पलस्वांया चाहिँ हः लखय् चाहिँ लानाच्वंगु दु। व हलय् पलाः तयाः वन व। हलय् पलाः तयाः। मन्त्रीपिं ला चाहिँ म्ह झसंक वन, का आः जकं दुबय् मजुइ ला, स्व लखय् तयाः वन ला। पलस्वांया चाहिँ हः, एक हः ह्वये मलाः न्ह्यः, हः जक चाहिँ चुइँ च्वनाच्वं। अय्‌गुलिं चाहिँ लः तल, दुबय् मजू, दुबय् मजू व। अथें तुं उखे तल, उखे तल, च्यापलाः, 10पलाः, 15पलाः चाहिँ गुलि तःबलय् चाहिँ ठ्याक्क पुखुलिइ दथुइ थ्यन। मन्त्रीपिं ला तसकं गजब जुयाः, ओहो, झीसं अछुत धकाः चाहिँ धयागु, थी मत्यंम्ह धकाः चाहिँ धयागु, बडा गजब, तःधं चाहिँ शक्ति दुम्ह का। ओहो का, महारानीके ला चाहिँ क्षमा याये फुनेमानि का धकाः चाहिँ इमिसं हालाच्वन। अले वं चाहिँ दथुइ थ्यन, दुबय् मजू। अले चाहिँ दथुइ वनाः नं हानं चाहिँ पुखुलिइ चाहिँ द्यंच्वंगु लः मखुं, 15 कु क्वय्, 15 फिट क्वय् व का अन चाहिँ घः दुछ्वयाः अन च्वंगु शुद्ध लः चाहिँ जाय्‌काः हल। अले चाहिँ जाय्‌काः हल, अय्‌सां म्ह छप्ति हे मप्याः। व चाहिँ दृश्य खनाः चाहिँ मन्त्रीपिं ला आश्चर्यचकित जुयाच्वन, ओहो। अले व चाहिँ जाय्‌काः हल, जाय्‌काः चाहिँ लःघः भेगुं च्यानाः जुजुथाय् वल। अले जुजुत ल्हाः फय्‌काः व शुद्धगु चाहिँ लः त्वंकल। अले व खन, अले खनाः चाहिँ फुक्क हे चाहिँ अन वःपिं मन्त्रीपिं, आसपरियापिं चाहिँ सकलें चाहिँ गजब चायाः अले चाहिँ महाराजथाय् चाहिँ न्ह्यःने वनाः दुःखसुखया चाहिँ खँ, औपचारिक चाहिँ खँत वार्ता यात। हला, अनं लिपा महारानीया नं प्रशंसा यात। भो महाराज, छपिं चाहिँ पिहां बिज्यात, देशय् ला तसकं उपद्रव जुल। प्रजापिं असन्तुष्ट जुल। छपिंके थें राज्य चाहिँ चले यायेगु चाहिँ शक्ति सुइकें मरु। अथे जुयानिंतिं हे महाराज, छपिं लिहां बिज्याये माल। छपिनि चाहिँ महारानी उलि शक्ति दुम्ह, उलि अद्भुतम्ह धकाः चाहिँ जिमिसं चाहिँ मसिल। बिना कारणय् चाहिँ छपिन्त पितिना लात, जिमित चाहिँ क्षमा याना बिज्याहुँ। महाराज छपिं बिज्याहुँ धकाः चाहिँ देशय् हानं शासन चले यायेत बिज्याहुँ धकाः चाहिँ धासेंलि आः महाराजया छु धाये वा इमित शासन खला। कासा मन्त्रीपिं, आः झी थन चाहिँ महारानी आः थौं नापं वयाच्वनी मखुत, छिपिं वनाच्वँ। हला, वनाच्वँ। देशय् चाहिँ जि अवश्य वये। बरु राज्य चले यायेगु खँय्, शासन कायेगु खँय् झी छलफल याये, गुकथं याये माल याये, छिपिं वनाच्वँ। स्वन्हु वा प्यन्हु बाद चाहिँ जि थ्यंकः वये धकाः चाहिँ धया। महाराजं आज्ञा बिसेंलि मन्त्रीपिं, अले चाहिँ फुक्क चाहिँ वःपिं भाइबारदारपिं, आठपरियापिं लय्‌लय्‌तायाः दरबारय् लिहां वन। अत्यन्त चाहिँ अन चाहिँ च्वंपिं महारानी, राजपुत्र, इमित चाहिँ खंकं वन। ओहो, झीसं चाहिँ गुम्ह चाहिँ अछुतम्ह, थी मत्यंम्ह, लः चले मजूम्ह मिसा चाहिँ ब्याहा यात धकाः महाराजत पितिना छ्वल ला। व मिसा ला तसकं अद्भुतम्ह खनी। महाराजं व स्यू कारणं हे ग्रहण याःगु जुइ। उलि अद्भुतम्ह देवी व, साधारण चाहिँ मनू मखु, अय्‌म्ह व। झीसं म्वाःसां म्वाःसां हे चाहिँ महाराजत पितिना लात। अय्‌सां महाराज बिज्याये धाःगु दु। वसपोलं चाहिँ थन राज्य हानं चले जुइ, हानं सुख शान्ति जुइ। प्रजापिन्त नं भरोसा बिल। का प्रजापिं धन्दा कयाः बिज्याये म्वाः। महाराज चाहिँ बिज्याये धाःगु दु। प्रजापिं नं आनन्द काल। आः व महाराज थःगु कर्म मुद्रा अछुतम्ह मिसा स्त्रीया रूपय् गुह्य चाहिँ ध्यान यायां, योग यायां वसपोलया सिद्ध, गुलि चाहिँ सिद्ध यायेमाः वज्रयानया अभ्यास क्वचाये धुंकूम्ह चाहिँ जुयाच्वने धुंकल। धायेगु खःसा झी मिलारेपा थें तुं मिलारेपां दक्वसिबय् अन्तिमय् थःगु ध्यान क्वचाय्‌काः सिद्ध जुयाः डाकिनीपिनिगु खेचर भूमि बिज्याः थें तुं खेचर भूमि वनेगु समर्थ दये धुंकल। उबलय् थ्यने धुंकल। खालि मन्त्रीपिन्सं म्हसीके मफु, खंके मफु जक। अथे जुयाः चाहिँ आः कंसपिनिगु चाहिँ दरबारय् वये धयाछ्वये धुन। अले महाराज अयो चाहिँ तसकं अद्भुत ऋद्धि प्रातिहार्य क्यनेत नं चाहिँ समर्थन जुल। अथे जुयाः चाहिँ दरबारय् वनेत्यंगु अवस्थाय् महाराजं छु ले धाल धाःसा धुँ गया वन, धुँ। हला, अले चाहिँ वज्रयानय् थ्व चाहिँ तसकं तःधंगु ऋद्धि प्रातिहार्य क्यने फु। धुँइ च्वनाः थःम्हं महारानी ल्यूने तयाः गयो मुद्रा, सिद्धयो मुद्रा, बडा चाहिँ अद्भुत सिद्धपिनि चाहिँ बांलाक चाहिँ व म्हय् पुरा लं दइ मखु। अत्यन्त चाहिँ ख्वाः नं चाहिँ गम्भीर जुयाच्वनी। षट्‌अष्टिकर्म मुद्रा, व नं चाहिँ सिद्ध प्राप्तम्ह, व नं चाहिँ ल्यू जुल ज्वनाः धुँयो म्हय् च्वनाः अले चाहिँ सर्परूपी कोर्दा, झी चाहिँ सलय्‌त चाहिँ न्ह्याः मवंसा कोर्दां धायेमाः थें सर्प चाहिँ बिख दुम्ह चाहिँ सर्पयो कोर्दा चाहिँ ज्वनाः धुँयो म्हय् च्वनाः योग व योगिनी थें चाहिँ निम्हं च्वनाः धुँयो म्हय् च्वनाः राज्य बिज्यात। अनं चाहिँ बिज्यात। वं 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 लँय् खनाच्वंपिं चाहिँ तसकं आश्चर्य चाल। ओहो, तःधंगु अद्भुत। झी महाराज तसकं चाहिँ धर्मलाभी। ओहो, महाराज, अयो चाहिँ स्व धुँ झीत स नइ। अयो चाहिँ धुँइ सवारी जुल। वसपोलय् चाहिँ महारानी नं चाहिँ धुँइ सर्पयो चाहिँ कोर्दा ज्वनाः सकलें चाहिँ म्वः म्वः चाहिँ जनता चाहिँ मू वल। फुक्कं वल गुरुके थ्व महाराजके चाहिँ क्षमा फ्वन। महाराज क्षमा यानाबिज्याहुँ। छपिं उलि चाहिँ प्रतिभाशाली, उलि चाहिँ छपिं चाहिँ धर्म दुम्ह, उलि चाहिँ प्रातिहार्य दुम्ह धकाः चाहिँ जिमिसं मसिल, क्षमा यानाबिज्याहुँ। महारानीके नं चाहिँ क्षमा फ्वन। महाराज थन चाहिँ छपिं चाहिँ बिज्यासेंलि तसकं उपद्रव जुल। मेपिन्सं शासन छपिं थें चले याये मफुत, देश मबिना वन, शासन चाहिँ छपिन्सं चाहिँ कयाबिज्याहुँ धकाः चाहिँ धाःबलय्, आः अथे मखु, आः छिमिसं चाहिँ थ्व अछुत जातियाम्ह चाहिँ मिसा ग्रहण यात धकाः हे चाहिँ जितः अशुद्ध मानय् यानाः चाहिँ पिछ्वःगु। अथे जुयानिंतिं आः जिं चाहिँ शुद्धिकरण यानाः क्यनेमानि का। शुद्धिकरण न्ह्याःसां अछुतम्ह खः थ्व मिसा, जिं ग्रहण याना। आः जि नं चाहिँ अशुद्ध हे जुइ धुंकल। राजां चाहिँ क्षत्रिय जूसां नं चाहिँ जि शूद्र जाति चाहिँ जुइ धुंकल। अथे जुयाः चाहिँ जितः चाहिँ शुद्ध यायेमानि धकाः चाहिँ। महाराज, गथे यानाः चाहिँ शुद्ध याये, गथे यानाः शुद्ध याये? आः शुद्ध यायेगु चाहिँ अनेक हे दु, लखं म्वःल्हुयाः नं शुद्ध यायेगु दु। आः जितः चाहिँ मि तयाः शुद्ध याये महाराज। मि तयाः गुकथं? साधारण चाहिँ झी सीबलय् उइथें तुं सिँ मुंकी। सिँ मुंकाः ह्वानह्वानाः चाहिँ च्याकेगु। व मि चाहिँ जि नं च्वने, जि चाहिँ थ्व महारानी नं चाहिँ च्वनी। छुं जुयाः चाहिँ मि भस्म जुयाः वन धकाः चाहिँ जिपिं सिना वन धकाः चाहिँ धाल धाःसा नं हानं लिपाया जन्मय् जिके मनय् नसें दु, लिपाया जन्मय् चाहिँ जि हानं चाहिँ कुमार चाहिँ जन्म जुयाः थनया राज्य चाहिँ अभिभार जिं काये। यदि चाहिँ छु मि छुं मजूसा ला छुं मखु धकाः चाहिँ धाःबलय् अले इपिं चाहिँ मनूतय्, छु धाःगु खः ला, महाराजं चाहिँ धाःगु याये माल धकाः चाहिँ इमिसं चाहिँ अन हे चाहिँ छगू थासय् दरबारय् चाहिँ भतिचा न्ह्यःने प्यकलंपाखे चाहिँ लाः। अले महाराज व महारानी निम्हं तयाः उनाछ्वये हं। यदि छुं मजूसा राज्य ग्रहण याये, छुं जूसां नं हानं चाहिँ मेगु जन्म कयाः राज्य शासन चले याये धयाबिज्याःगु दु धकाः जुजुपिं अनेक शक्तिशालीपिं प्रतिभाशालीम्ह महाराज महारानीत छ्वय्केमाः। अथे जुयाः चाहिँ श्रीखण्डया बांबांलाःगु चाहिँ सिँ एक भारी चाहिँ मुंकल। एक भारी चाहिँ मुंकाः जुजु नं, जुजुया चाहिँ व अछुतम्ह महारानी निम्हं चाहिँ अन तयाः तसकं चाहिँ बांलाःगु नसा वःगु श्रीखण्डया चाहिँ मि तयाः निम्हय्सिनं त्वपुयाः अन चाहिँ ह्वाना ह्वाना च्याकल। अले इमि ला चाहिँ नुगः मछिं, महाराजत च्याकू, महारानीत चाहिँ च्याकू, न्हय्न्हु न्हय्चा तक थ्व मि च्यानाच्वन। तर चाहिँ सिद्ध पुरुष, सिद्ध योगिनी। हला, सिद्ध पुरुषपिं प्राप्त जुइ, मिलारेपां नं धयाबीत सिद्धत्व प्राप्त जुइ धुंकूपिन्सं इमित रोग जुइ मखु। खालि जनमानसय् जि रोगी धकाः चाहिँ क्यनेगु जक यानाबिज्याइ। वसपोलपिं सी मखु, सिद्ध धकाः चाहिँ अभिव्यक्ति जक बियाबिज्याइ। अथे तुं योग प्राप्त चाहिँ जूपिन्त मि नं थी मखु। न्हय्न्हु न्हय्चा तक चाहिँ च्यानाः अन चाहिँ मि सिनावन। मि सिनावन। अन थासय् चाहिँ तसकं हे बांलाःगु 1000 हः दुगु पलेस्वां उत्पत्ति जुल। अले व हे पलेस्वांलय् दुने व च्याकाः चाहिँ च्वंपिं महाराज व वया चाहिँ अछुत्म महारानी हेवज्रया रूपय्, हेवज्र धकाः चाहिँ धायेबलय् चाहिँ झी गुह्येश्वरी चाहिँ अन दु धाइ। व च्वसे वर्णम्ह 16 का ल्हाः दुम्ह थःम्ह शक्ति सहित एकजुट जुयाच्वंगु पलेस्वांलय् द्यःने हेवज्र वया कलाःम्हय्‌सित आलिंगन यानाः चाहिँ पलेस्वांया द्यःने च्वनाच्वंगु पति अन खन। सकसियां चाहिँ तसकं चाहिँ ओहो, गपाय्‌धंगु चाहिँ थ्व प्रातिहार्य, गयो आश्चर्यचकित खँ, जनतापिं अत्यन्त चाहिँ हर्ष। महाराजं चाहिँ विद्या कयाः चाहिँ विद्या सिद्ध यानाबीत धकाः चाहिँ तसकं चाहिँ श्रद्धा इमित चाहिँ क्यन। अले तसकं श्रद्धा वन, महाराज ला सिद्ध जुइ धुंकल। अले लिपा सकसिनं चाहिँ चरण कमलय् भ्वपू वल। अले अनंनिसें महाराज व क्वय्‌या जातित द्वहं धाइ, द्वहं। क्वय् ला व चाहिँ वया कलाःम्ह द्वहं। अनंनिसें द्वहं चाहिँ, द्वहं जाति थः कलाःया रूपय् स्वीकार यानाः सिद्ध प्राप्त जू जुयाः व जुजु यानाः द्वम्बिपाद धकाः चाहिँ नां चले जुल। अले मन्त्रीपिन्सं ला चाहिँ महाराजत, भो महाराज, छपिं शासन यायेत जिमिसं चाहिँ छपिन्त हानं चाहिँ निमन्त्रण यानागु खः, शासन यायेत चाहिँ बिज्याहुँ धकाः चाहिँ हानं चाहिँ निमन्त्रण याःबलय् आः अयो चाहिँ सिद्ध प्राप्त महापुरुषयात शासन छु मानि? अथे जुयाः चाहिँ हे मन्त्रीपिं, ला सिद्धपिन्त चाहिँ धियो, गु शासन चले यायेगु आः चाहिँ दोषपूर्ण ज्या खः। दोष दुगु चाहिँ समान व चाहिँ ज्या मल्वः। अथे जुयाः निंतिं जिं चाहिँ शासन चले यायेगु हे धर्मया उपदेश बीगु अयो जक हे खः, जितः मल्वः। तर अय्‌सां नं छिमिसं चाहिँ बांलाक नियमपूर्वक शासन चले या, आः स्यनी मखु धकाः फुक्कसित हे अन हे च्वनाः चाहिँ माःगु उपदेश बियाः बोधिसत्वया चाहिँ महायान धर्म चले या, वज्रयान धर्म चले या। थ्व लोकय् चाहिँ अनेक चाहिँ सिद्धपिं दनि, अनेक चाहिँ भिक्षुपिं दनि, इमिके शिक्षा का। थ्व चाहिँ राज्य स्यनी मखु, भिना वइ धकाः चाहिँ अन हे थासय् च्वनाः उपदेश चाहिँ बियाः व चाहिँ द्वम्बिपाद शिष्य थः कलाःम्ह सहित निम्ह चाहिँ नापं अन चाहिँ खेचर भूमि सिद्धपिं चाहिँ बास याइगु, बुद्धपिं बास याइगु, मिलारेपा चाहिँ म्हिगः बिया थें बिज्याःगु चाहिँ थासय् अनं तुं सर्र चाहिँ आकाशय् चाहिँ ब्वयावनाः उ भूमि चाहिँ बिज्यानाः द्वम्बिपाद नामं सिद्ध चाहिँ प्रसिद्ध जुल। का, थौंया चाहिँ बाखं खला द्वम्बिपाद 84म्ह चाहिँ सिद्ध मध्ये चाहिँ छम्ह सिद्ध, सिद्ध पुरुष चाहिँ जुयाः चाहिँ बुद्धत्वया मार्गय् पलाः तइपिनिगु चाहिँ जीवनी सकसिगुं ज्वः मलाः, बडा चाहिँ अद्भुत अद्भुत चाहिँ घटना नं चाहिँ जुइ। अथे यानाः चाहिँ इमिगु चाहिँ जुइ। थ्वं नं चाहिँ द्वम्बिपादं नं मिलारेपा गुरु थें, आः मिलारेपा गुरुया यक्व हे अथक प्रयास याये माल। आः थन वसपोलय् यक्व हे संस्कार दु जुइ। व अथे यानाः चाहिँ थुकथं चाहिँ गुह्य उपदेशयात कृष्णपादके कयातःगु गुह्य उपदेशयात थः महामुद्रा चाहिँ समेत व चाहिँ अभ्यास यानाः सिद्ध जुयाः द्वम्बिपाद नामं चाहिँ प्रसिद्ध जुल। अले चाहिँ खेचर भूमि वन धकाः चाहिँ थ्व सिद्धया चाहिँ जीवनी थौं सकसित चाहिँ कनागु जुल। सकसियां चाहिँ जय जुइमा, कल्याण जुइमा, दुःख मदयेमा, रोग मदयेमा, आः बाखं सिधौ जुयाः पुण्य परिणाम नं चाहिँ झी महायान धर्मकथं याये। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधोदरे मनः। आबोधो शरणं यामि बुद्धधर्मगणोत्तम। बोधो चित्तकरो मेस स्वपरार्थप्रसिद्धये। उत्पादयामि वरबोधिचित्तं निमन्त्रयामि इह सर्वसत्त्वान्। स्थाञ्चरिष्ये वरबोधिचारान् बुद्धो भवेयं जगतो हिताय। का, कन्हय् चाहिँ 1:30 बजे हानं चाहिँ नापलाये।